ये क्या को मान्छे बसेको छ हौ यहाँ? को मङ्की हो? को मङ्की हो? के गर्नुभएको हजुरले? हजुर घर जानु पर्दैन? आज यहीँ बस्ने हो? छाई फाया गर फेरि खानु हुँदैन नि। हस् घर जाऊँ अब। घर जाऊँ है। छि फाया गर फाया। को आमा होइसिन्छ? आमा होइसिन्छ हो त्यहाँ? बुवा भन बुवा भन बुवा भन बुवा हजुर भन। आमा हजुर खोइ नखाइस न मलाई दिसो मलाई। हो थ्याङ्क यू। फाया गर फाया। ओके मनाइदेऊ मनाइ। थ्याङ्क यू। खोइ हातमै छ। आमै गुड। कति ज्ञानी हो मेरो छोरी त। ओके थ्याङ्क यू। के दिन्छौ? थ्याङ्क यू। त्यो पनि दिने हो? कति मजाले बस्यो कि ढुङ्गा होला नि। थ्याङ्क यू। हेर बारीमा खेल्न पाउँदा खुसी डल्लेलाई। डल्ले छि फायर नगर नि। ए हामा नगर नि। फायर गर अभी पर आमा आउँदै होइसिन्छ। पर आमा नगरिस है? आमा नगरिस है? छि उसलाई माटो खेल्न मजा आइरहेछ। ढुङ्गा